नाम जहाँ लिखे तहाँ लिखा गे ना आधार कार्ड में, का दिक्कत हो? मेहंदी लगा का होई? जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। चिंटू, पूरा देखो, सब लइका मन भीड़ लग गे हे। दादी ह शारदा से आत हे, तो कुछ खाय लाए होही कहिके। तो का खाय लाए हे, चलो मैं दिखा दूँ। चिंटू, हेलो बोलो सबको। तो मैं बहुत दिन के बाद कैमरा उठात हूँ संगवारी, एक हफ्ता से ज्यादा हो गे होही। अउ ये दे, मोर साहब जी आत हे, जीतू जी। किधर चले गए थे? वाओ, मिठाई। आधा आधा खा रे। दे आधा रे। ए, कल परसों भी बताई। अरे, का ले वो आज? चिट्टू, देख दांत ला कैसे करत हे। अरे, उसने नहीं खा रहे, सब किटकिटात हे। ए बेटा, जूठा करके नहीं रख उसमें। दे दे मम्मी। ए ले। खा के वही रखत हे। ओला मिठाई में इंटरेस्ट नहीं है, ओला दुकान के खाए। मतलब, रस नहीं हो माँ। सूखा दे दिए हैं। कौन? तो अभी मिठाई खाथन, फिर बाद में मिलबो। तो दादी सब्जी लेके आए हे, तो एती बर मैं ह सब्जी मन ल रितात हव। तो देख सकथो का का साग भाजी हे। ए हरे लाल भाजी, अउ टमाटर, धनिया, मिर्ची, शिमला मिर्च, फूल गोभी, ऐसे सब सब्जी लाए हे संगवारी हो। तो खई लेके आ रहे, ओला सब कोई बांट के खा लियन। ओकर बाद फिर सब्जी मन ल मैं रिता के रख दूहूँ। चाची हर लगाथे झाड़ू, तब तक मैं ह सब सब्जी मन ला जमा देथव। ए देखो, खीरा भी लेके आए हे। तो मैं बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ संगवारी हो। मोर वीडियो म मया दुलार देहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करके जाहू, है ना, अउ कमेंट करे ल झन भुलाहा। तो देखो, एती बर अउ हे सब्जी चुरचुटिया हे बहुत कन, चुरचुटिया अउ अदरक। अब अदरक बिना तो बात नहीं बनय। अब ठंडा के दिन आगे तो मस्त गर्मा गर्म अदरक के चाय सुबह सुबह पिए म बहुत ही मज़ा आ जाथे। तो अभी खीरा ला अलग से टुकनी में निकाल के दिही दादी ह, ओला फ्रिज म रखे बर। तो एती बर देखो, खेलत हे चिंटू मन। तो देख सकथो आप मन, चिंटू ह पूरा अपन चाचू मन के साथ खेलत हे, ओखरे, मतलब ओखरे लइके संगी मन, है ना, लइका मन लइका ल खोजथे खेले बर तइसने। तो बहुत झन लइका मिल जाथे ओला खेले बर। तो अभी मैं ह सब्जी सुधारत हव फूल गोभी, तो फूल गोभी आलू बनने वाला हे। ओखर बाद फिर मैं ह आगे हव मौसी मन पार। तो आप मन थोड़ा से कंफ्यूज हो जाओ, डबल डबल खाना। तो हाँ, तीन घर बनथे यहाँ खाना, है ना। तो खाना भले अलग बनथे सबके, लेकिन कोई मेहमान जैसे आथे ना, तो बिल्कुल पता नहीं चले कि अलग खाना बनथे। जैसे हमन भी एदे आगे हन ना, तो पता नहीं चले कि अलग-अलग खाना बनथे। बस खाना बनही, ओकर बाद फिर इहों के ल खाहूँ, उहों के ल खाहूँ, उहों के ल खा, ऐसे बस लगे रहिथे। जिहाँ के मन पड़थे, वहाँ से निकाल के खा ले। तो अभी तो पैना आगे रहिसे, तो मैं पैना भरत हव। अउ देखो, एती बर सब हवय, कोन कोन हे, चलो मैं आप मन ला दिखात हव। ए हरे कान्हा, तो चिंटू हर तो कान्हा ल पहिचान जाथे एकदम आसानी से, तो ओखर साथ चल देथे ओहर आराम से। बाकी अपन बुआ मन संग थोड़ा से जाए बर ओ करथे, अपन चाचू मन साथ आराम से खेल लेथे। अउ बुआ मन ह चूमे ल करथे, तो थोड़ा से परेशान हो जाथे ओह। तो एती बर नानी बैठे हे, दीदी मन हे, एदे मोर ननंद मन हे, तो एदे मया के मारे सब खई खवात हे, इतना खई खात हे बस। मैं तो डर्रात हव बहुत कि पन्नी के खई थोड़ा से ओला नुकसान करथे ओखर वजह से। तो एती बर सब्जी लाए म थोड़ा से देरी हो गे रिसे, तो दाल भात बन चुके हे अउ अभी हमन ह सब्जी सुधारे ल बैठे हन। बरबट्टी के भुंजिया बनही, तो सब्जी सुधारे के बाद म फिर हमन ह जाबो दिया जलाए बर। आज के दिन माटी के दिया रहिथे, तो एहर माटी के दिया ए, 14 ठो रहिथे, तो एही ला बस जला लेबो हमन। ओखर बाद फिर लाइट ह बार बार आज बहुत बंद होवत हे, तो अभी लाइट गोल हो गे रहिस हे थोड़ा देर पहली, अउ अभी अभी आइस हे। तो एती बर मैं सिर ढके रहे हूँ, अउ पता नहीं चलिस, चिंटू भी खींचत हे, तो पता नहीं चलिस कब मोर सिर खुल गए। अभी मैं वीडियो में देखे हूँ तो मोला पता चलिस हे, ऐसे लगत रहिस मोला कि मैं अपन सिर ढकेच हूँ। तो ऐसे करके, तो देखो एती बर लाइन से तीन तीन ठो ऐसे करके मस्त दिया जला लेबो। ओखर बाद फिर चिंटू ला मैं ह खाना खिलाहूँ। परेशान करत हे, परेशान। करवा चौथ थोड़ी है, तो तोर नाम लिखना। नाम जहाँ लिखे तहाँ लिखा गए ना आधार कार्ड में, का दिक्कत हो? मेहंदी लगा का होई? आधार कार्ड तोर बिना, तोर नाम के बिना तो बनबे नहीं करे। तो फिर किससे? ओमा लगा का फायदा? हाँ। का लिखात हे? हमन शादी के एग्रीमेंट बनाए हन तुसी, तो आधार कार्ड बनाए। वल्द पिताश्री, अब इसके साथ विवाहित हो गया है घर वाले। हर चीज के सबूत दे पड़े। जियत हस तेकरो, मर गे हस तेकरो, है ना? शादी करे हस तेकरो। सबूत के जमाना है। सबूत है आपके पास कि मैंने मेहंदी लगवाया है? वो दिखत तन का है? बाहर ही। फिर एक हाथ के पूरा लगा के, दोनों हाथ में लगवाऊँ। तुझे? खाना नहीं खवा तो? फिर खा रहे हैं। हाथ में लगवाऊँ तब फिर खवाबे ना, तब तो लगी कि हाँ, मैं मेहंदी लगवाए हूँ तो मोर पति मोला खिला, है ना? मार खाबे? खवाबे कि नहीं? मार खाबे? मार नहीं खाना। कै बार मार खाए आज? एक बार, एक बार धोखा से पड़े। याद है? अच्छा। मैं इसने लेटे रहे और ऐसे करके बात करत रहिस ना, ओला जोर से हंसी आइस तो ऐसे ताली पीट के हंसत है। कहाँ ताली बजा भैया, हाथ ले फिसल गए, सीधा मोर गाल में पड़ गए। ऐसी कहाँ मोर हंसी निकला, चुप पड़ गया मैं एकदम। चिंटू मोर से मार खाथे लेकिन बेचारा। ए, चिंटू बेटा। ऐसे धोखा, दू बार धोखा खाए मैं एकर बाद। एक बार थप्पड़ पड़े रहिसे और एक बार एला देख के बहुत डर्राए रहे नींद में। रात के, "आ, बचाओ, बचाओ, बचाओ," ऐसे करे। बचाओ, बचाओ नहीं कहे हो। हाँ, हाँ, ऐसे करे। कौन है ऐसे? हाँ जी। पता नहीं मैं एकर मुंह ला देख के डर्राया शायद। नींद में रहे हो, थोड़ा थोड़ा दिखत रहिसे यार, तो फिर डर उठी जैसे करके। हाँ। बंद दरवाजा, हाँ, ऐसे नहीं कह सकते। बंद दरवाजा का सुई। संगवारी हो, अभी 10:30 हो चुके हैं और मोर मेहंदी करीबन आधा घंटा हो चुके हैं, आधा घंटा या फिर आधा घंटा से कुछ ऊपर होथे, लग चुके हेवे। मैं थोड़ा सा आराम करत रहे हूँ, फिर अभी फिर मैं चेंज नहीं करे हूँ, ये सब ऐना लगे हे, तेन मन ह गड़त रहिसे, तो चेंज करना है मोला, ओकर वजह से फिर से मैं उठ चुके हूँ। मेहंदी सूख गए तो नहीं मिट, तो ज़्यादा पूरा हाथ भर इतनी लंबाई में नहीं लगवाए, बस इतके इतके में लगवाए हूँ। तो ये हाथ के दिखा दे आप मन ला। बहुत अच्छा लगत हे मेहंदी, तो कलर आए के बाद अउ अच्छा दिखही। तो फिर मैं आप मन ला सुबह दिखाहूँ एकर कलर। अभी हल्का हल्का एदे दिखही आप मन ला, अउ देखत हन कतका कलर आत हे। ठीक हे, मयारू के मया दिखही एमा। तो फिर सुबह मिलबो संगवारी हो, तब तक के लिए शुभ रात्रि।